नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तक खबर बा भोजपुरी फिल्म सरफरोश के बारे में, जोना के फर्स्ट लुक आप लोगन के बीच में 2-3 दिन पहले लेके आए रहनी और फाइनली ई फिल्म के रिलीज डेट आ चुकल बा ट्रेलर के। जी हाँ, फुल मूवी के ना ट्रेलर के रिलीज डेट आ चुकल बा, जो कि बा बिहान सुबह 9 बजे के। जी हाँ, 27 तारीख के सुबह 9 बजे V4U भोजपुरी यूट्यूब चैनल पर आप लोगन के रितेश पांडे, परवेश लाल यादव और भी बहुत सारा एक्टर एक्ट्रेस बड़ी है में और उस सभी के फिल्म सरफरोश की ट्रेलर देखे के मिली। जो ना के प्रोड्यूसर बाड़े सुभाष सिंह जी और डायरेक्टर बाड़े मंजुल ठाकुर जी। तका तैयार बनी आप लोग ई ट्रेलर देखे खातिर? अगर हाँ तो ई वीडियो के लाइक कर दी, ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दी और V4U भोजपुरी चैनल के जाके सब्सक्राइब कर ली। सारा अपडेट आप लोगन के भोजपुरी प्लस पर मिली और ये ट्रेलर आप लोगन के V4U भोजपुरी पर मिली। तो फिलहाल खातिर इतना ही, मिलम अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।